जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह आप मन से एक निवेदन करत हों, जनता जनार्दन, हमर एक फिल्म आए हे, मैं दिया ते मोर बाती। ए फिल्म ला आके जरूर देखो, एला मया दुलार दो, काबर कि बहुत अच्छा पारिवारिक, रोमांचित और रहस्य भरे फिल्म हे। पवन तातेड़ जी एकर निर्माता हे, ओला बधाई हो। निर्देशक मोर छोटे भाई अभिषेक सिंह जी हे, ओला ढेर सारे बधाई हो। जरूर देखू ए फिल्म ला, प्यार मया दुलार दू। जय जोहार। फिल्म तो बहुत जोरदार हे। आशा हे कि हमर इंडस्ट्री से सब आए और एवं सब जितना भी हमर छत्तीसगढ़ के लोगन हे, सब फिल्म देखे बर आए। जोरदार फिल्म बने, बहुत जोरदार फिल्म के गाना, इवन फिल्म के कोरियोग्राफी, खासकर चंदन सर, निशांत मास्टर, अभिषेक सर के काम बहुत जोरदार हे। खासकर सिद्धार्थ भाई के सिनेमेटोग्राफी बहुत जोरदार, मजेदार रहिस हे। और बाकी सब कलाकार मन तो धांसू काम करे, मजेदार। आप सबसे अनुरोध हे कि आप सब आओ, फिल्म देखो, मैं दिया तै मोर बाती। नमस्कार संगवारी हो, जय जोहार। और मैं आज एक चीज़ बोलना चाहूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म अभी तक जे बने रहिस लव स्टोरी, एक्शन, लेकिन ये पहली छत्तीसगढ़ी फिल्म है जेमा हॉरर कॉमेडी देखे बर मिली मोला। और अभी तक के जो मैं देखे हूँ फिल्म ला, वो मोला यकीन है कि छत्तीसगढ़ी ऑडियंस ला एकदम पसंद आही, क्योंकि थोड़ा लव स्टोरी, थोड़ा फैमिली ड्रामा और हॉरर कॉमेडी दोनों है। तो प्रॉपर एक मिक्स, जो बोलते हैं मिश्रण है, वो देखे में मिली हमन ला। और उम्मीद है आप मन सब मन ला भी पसंद आही, तो एक बार ज़रूर देखने आओ।